सर, आपके अपकमिंग अउ फिल्म? मोर एक पिक्चर अभी धनेश साहू, आराधना साहू ला लेके पिक्चर अभी बने हे। नमस्कार, जोहार संगवारी। जैसे ही हमला पता चलिस हे कि एमए प्रीवियस फिल्म आने वाला है, वो भी पना झा के द्वारा। जी हाँ संगवारी हो, तो हमन उत्ता धूरा मुंगेली से राजधानी रायपुर पहुंच चुके हैं फाइनली पना झा से मिले बर। अउ भाई, मोर सपना पूरा हो गया। बचपन से मैं मिलना चाहत रहे हूँ एकर से, नहीं मिल पात रहे हूँ, काबर कि जैसे बहुत सारा फिल्म आथे, बहुत से कलाकार मन आथे, लेकिन पना झा सर बहुत ही कम दिखाई पड़थे। आज फर्स्ट टाइम मुलाकात होइस, तो बहुत सारा गोठ बात करबो। तो सबसे पहली स्वागत है। जय जोहार, जय जोहार, नमस्ते। कैसे हो सर आप मन? एक नंबर, एक नंबर। कहाँ रहिथव सर आप मन? मोर घर खास तो नारायणपुर बस्तर के हूँ, लेकिन अभी राजनांदगांव में रहना होथे। जी सर, बहुत ही कम दिखाई देथव सर आप मन। हाँ, मतलब जब जब मिलथन तो कभी कभी समझो नांदगांव से रायपुर आना, अक्सर ज़्यादा करके मीटअप या प्रोग्राम अगर सब इंचे होथे रायपुर में, तो इंचे रहते हूँ तो अक्सर मुलाकात होती है। जी सर, हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन जो है छत्तीसगढ़ी फिल्म देखथे, बहुत ज़्यादा पसंद करथे, प्यार मोहब्बत वाले फिल्म बहुत ज़्यादा देखथे, लेकिन फिर भी हमन कमेंट के माध्यम से देखथन कि बहुत झन के लोगन मन के कमेंट आथे कि खाली प्यार मोहब्बत वाले फिल्म काबर बनाथे अइसे के। तो आप मन के का कहना है एकर विषय में? नहीं, वो बात तो सही है कि प्यार मोहब्बत की फिल्म बनना चाहिए, हर प्रकार के सामाजिक, पारिवारिक, कॉमेडी फिल्म सब प्रकार के बनना चाहिए। हमन भी प्यार मोहब्बत वाला पिक्चर भी बनाए हन, और बेनाम बादशाह जैसे मोर पिक्चर, अब सामाजिक पिक्चर देखना, जो मोर फेवरेट पिक्चर है। बीए फाइनल ईयर बनाए हन, प्यार मोहब्बत रहिस हे, लेकिन नया स्टोरी रहिस हे, कॉमेडी में डार्लिंग प्यार झुकता नहीं एक अच्छा पिक्चर रहिस हे। तो ये फिल्म में का कुछ खास? एमा दो भाई के प्यार की कहानी है। प्यार मोहब्बत एमा भी है, फिर दो भाई के प्यार मोहब्बत है, कि मतलब बड़े भाई छोटे भाई के बीच में जो आपस में प्यार रहथे ना, ओकर कहानी है। जी सर, ए फिल्म में नया नया कलाकार दिखत हे, आर्टिस्ट हवय, तो आप मन कलाकार के चयन कैसे करथव? कलाकार के चयन जो कहानी रहथे ना, कहानी में, कहानी के आधार पे किया जाथे कि वो कहानी में कौन कलाकार फिट बैठथे, नया हो पुराना हो, मतलब कहानी में पात्र में फिट बैठथे ना, वैसन कलाकार ला हमन लेथन। सर, आपके अपकमिंग अउ फिल्म? मोर एक पिक्चर अभी धनेश साहू, आराधना साहू ला लेके पिक्चर अभी बने हे, मतलब अभी एमए प्रीवियस रिलीज होही, ओकर बाद आगे वो पिक्चर रिलीज होही। जी सर, और ये फिल्म के मतलब आठ ठो गाना हवय, जो कि काफ़ी ज़्यादा चलत हवय। हाँ। लेकिन पहली बार हमन देखत हन कि कोई छत्तीसगढ़ी फिल्म में इतना ज़्यादा गाना हवय, तो पब्लिक एक्सेप्ट करही कि नहीं करही? नहीं करथे, ऐसे कुछ नहीं है। पिक्चर की कहानी अगर पसंद करथे पब्लिक ना, तो गाना आठ भी रहे तो चलथे। मोर पहला पिक्चर जेमा आठ गाना, बाकी सब पिक्चर में सात गाना तो हवेच। जी। तो अउ भी एक कुछ फिल्म पिक्चर बने हे जेमा आठ गाना रहिस हे पहली। जी, आप मन छत्तीसगढ़ी फिल्म के मतलब बहुत पहली से बनात हव सर, तो अभी पहली के और अभी में मतलब का कुछ अंतर देखथव, का कुछ बदलाव देखथव? पिक्चर तो वो पहली भी बने, पहली पिक्चर के उस समय के दर्शक वर्ग अलग रहिस हे, अभी के दर्शक वर्ग अलग है, लेकिन पिक्चर छत्तीसगढ़ी तो सभी शुरू से पसंद करथे। जब हमारा राज्य मतलब पूरा देश में जो गिन चुन के दो चार स्टेट है जहाँ के साउथ ला छोड़ के जहाँ पिक्चर के पसंद लोग करथे, तो हमारा छत्तीसगढ़ भी वहाँ आथे। और का कुछ कहना चाहत? बस बाकी सब आप मन के प्यार है और प्यार हमेशा बने रहे। आप मिले बर ओतनी दूर से आए मुंगेली से, मोर बर बहुत अच्छा लगिस। जी संगवारी हो, तो फाइनली आप मन ला देखना है, 7 नवंबर की फिल्म रिलीज हो जाए, तो जरूर अपन अपन नज़दीकी सिनेमा घर में देखा। धन्यवाद।